हेलो गाइस, वेलकम टू माय चैनल। मैं हूं आपका भाई कुणाल लेंसर। और हाँ दोस्तों, आप लोग अगर नया है मेरे चैनल पे तो आप चैनल को सब्सक्राइब करना ना भूले और अच्छे से ऐसा ही वीडियोस मैं बनाते रहता हूं। तो चलते हैं, स्टार्ट करते हैं। जवन गेम तू हमरे साथे खेलने रहा ना, वही गेम अब हम तोहरे साथे खेलता रे। शेर के दुश्मन शेर होला, सियार ना। अरे सुना ना मार जे खिसियात का है बाड़ू पिड़िया गावे जालू नु हाँ तो हमार एगो काम करबू का तनी तनी मुनी पिड़ियावा में हमरो नाम लिख दियो। ए लिख दिया हाँ भैया लिख दे। ए दीदी तनी बड़का लिखिया। हेलो, तुम रोज दुल्हन की कॉस्ट्यूम में स्कूटी पर बैठकर मेरे सपनों में आती हो। कहाँ से बोल रहे हैं? बिहार से बोल रहे हैं सनम, आई लव यू। रे कुत्ता रख फोन, पापा ही जी बाड़न। जीजाजी बधाई हो अब रउरा बाप बन गई नी, बेटा भइल बा। ए बाकी क्वेश्चन बा हो, बिल्कुल अपना मामा पे गइल बा। का मामा पे? तब हमार ना हो, ऊ का है? ऊ हमार रही तो हमारा खाने नु होई। केने बारिश रे? का हो 2 दिन फुआ के यहाँ रह गनी तो पूरा एमे को में के गांव में जोड़ दली। ए नाती तेरा बारे में के नहीं के जानत। यार एगो तेज लड़का के जरूरत बा। का हाँ यार अरे यार होम बनी होम। चल कौन काम बा बता। लड़की अरे यार होम टाइम में बहुत स्पॉट है। चल बुलाओ। अब देख हमार दिमाग के कमाल। का नाम है? नेहा। हट ई कौन है रे? ओकर भाई। लागोता कि हम अपना मामा के यहाँ आ गइल बानी। ए सुना तारू, अरे बाप रे, एगो तो एकरा सबक से हम परेशान बानी। का भइल बा जी? माने ते सेनुरो करबे तो लकड़ी से का रे, हमरा देह में पिलुआ पड़ गइल बा। भैया दिन ढरा गइल। हाँ चल घरे। रुको ना, सुन उ जौन पूछिए सन सब में झूठ बोलिए। ठीक बा। ए जी मोबाइल चलावे नी हो स्क्रीन टच हो आ खोर को गो बा 4 गो प्लास्टर हो गई बा। हो अब हम जाता नहीं। ए जी सुनी ना पेंट करवा देम गुलाबी। ठीक बा तनी टाइम लागी। ऊ का है? पहले माई टोटिया के माटी से लेवरी तब न पेंट होई। रे केने बारिश रे? चल के खाना दे। जा अपन कर के खा, हमरा के क्यों देला का कहलियस रे? अब तोहरा के खाना दी। तेही आओ हमर मंगिया टिक दे। आओ ना, आओ